पेली वणा। शाबास। मन दुखेर वात छ। हा। जना मार लिमड़ी फूफी। वा। एकेन मांडी पी सवारा, एकेन ये मांडी पी सवारन, पाली पाली जार पीसीच। वा। जना प्रहलाद बापू को, पोटी पुत्र व्हावे सात्विक। तयाच हरिक वाटो देवा। तयाक हरिक वाटो देवा। देवेन। हा। इच्छुक वच की आची पोटी पुत्र संतती। वा। सुंदर जन्मेन आयच आज राठोड। वा, वा, वा। ए परिवारे माई, नानक्या से तांडेरे माई। वा। म बरे काळेर माई, खूब काळेर माई आतो तो, म दी दी दन भजन करू जना बाला महाराज पाचुंदारो, रामदास महाराज जवळकीरो। हा। भाईयो। वा, वा। ओन संत कच, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा बाल। वा, वा। रमेश भिया को, मारो लिंबावाळो। हा, वा। धन्य छ। प्रेम हा जगाचा अत्री वयर माई सुंदर कलाच भिया। हा वा। धन्य छ। धन्य आज दिन स्वर्गपरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वेळ कमी छ। हा। प्रहलाद बापू। हा। आता उपस्थित छ भाई। छ, छ, छ। वेळ माहिती, वेळ 20 मिनिटेर छ काई भिया? हा, 20 मिनिटेर छ, तार तू आकार एखादी वर पर भेजाय। हा, भेजाय। करतानी याडी एक जगदंबान प्रार्थना करा, प्रार्थना। लाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। देवातुल्य वसंतराव नाईक की जय। सगुणी माऊली। महाराज की जय। सेवालाल महाराज बंजारा समाजेन गती दिनो, हा बा। समाजेन धडा शिकायो। शिकाय रे। अन हरित क्रांतिरो वीर, हा, हा। मारो वसंतरावजी नाईक। वा, वा। आज ये तांडेर माईती 150, जवळ जवळ ये घरे माईती 10-12 कर्मचारी। कर्मचारी छ। उपकार केरो, याडी बापेरो, हा, नायकेरो। हा, नायक आणि याडी बाप, याडी बाप। नायक धडा शिकायो, शिक्षण शिको। हा बा। शिक्षणेप जोर दो। हा बा। वसंतराव नाईक तिरुसटेन हुयो आपाला। हा, हमारो नाता महाराज के लागो। कोनी? हा, पण बंजारा समाजेन गती दिनो करन, हा। याडी बाप घडाताणी जन्मेन लायच, जन्मेन लायच। करन जगदंबान एकच कडोर माई वर्णन करन, हा। आंगेर विषयन सुरुवात करू छु। हा, कर। आजो, आजो, ए भवानी याडी, आजो, ए। या बंजारा समाजेर कुलदेवी छी। वा। तोन जगदंबा केरे, तोन अंबे केरे, तोन दुर्गा केरे। हाव। नवरात्र माई दुर्गा। हाव। कोनी भिया? हाव। पण याडी धर्मणी ना। वा, वा। आणि भीमा नायक तपेन बेटो, पोटी पुत्र छेनी करन। छेनी करता। जंगलेर माई जाताणी। बेजगो। नायक तपेन बेटो। हाव। आणि याडी धर्मणी जप कीधी। हा। करन सेवा भाया जन्मेन आयो, जन्मेन आयो। भीमा नायक। हा। किती बेटा? करन याडी जगदंबी। हा, हा। भीमा नायक बलारो, भीमा नायक। बलारो। जलम द्याळो रोहिदास महाराज, सात भाई माईरो भाई, रामधन भियारो भाई छ, दुःख छ, सात भाईर एकोबा। वा, वा। बचपणेती सेन मालम छ। हा। पण घडाय जर विय तो याडी बाप घडाताणी चले गे, याडी बाप घडाताणी चले। रोहिदास महाराज सामुती 21 रुपया पारितोषिक आवच भाई यो। करण भजन को। आज, आज, बंजारा समाजेन धडा शिकायवाळो सेवालाल बापू भीमा नायक तपेन बेटो, याडी जगदंबा घर जप कीधी। वा, वा। जना जगदंबान बलाय करतानी। हा, वा। ओ भजने बदल परसराम रेखा राठोड मारो भेनोई बाळू करंजाळा के दोई सामुती 71 रुपयारो पारितोषिक आयच, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। या तू नायकेर लाज बचाईची। हा। सेवा भायार बचाई। बचाई, मार ये समाजेर बचा, मार राठोड परिवारेन सुख द। हा। करतानी थोड केर केर कवीर माई वर्णन करू छु, वर्णन। ई बंजारा समाज या। वा, वा। तारे ऊपर जगत, तू सेवा भायान भक्ती दिनी। दिनी, दिनी। भीमा नायकेन भक्ती दिनी। अमृतमय जडी दिनी करतानी सेवा भाया जलमेन आय। आयो, आयो। काई काई यूट्यूब मुंडियांगचा हमार प्रेम भिया, हिंगोली वाळो, मै हिंगोली रो छु, हा, कनेरच छा पण। हा। कोनी का? हा। आज आय कोनी काई को? आज, आज, असो प्रेमी हमारो रामधन भैया, हमारो गोरधन भेनोई, परसराम भेनोई, से मार तीन भेनोई छ। वा, वा। जादवेरी छोरी, मारो रेखा फूफा तीन बेटी करन लायक। का की ये सेवा भायन कलागो वजाळेम लायक जातो। पिसाच केरो छु नी। हा, सुदाम रामधन राठोड मारो भाणजो और मोटो बेटा और सामुती 101 रुपया, सुनील रामधन राठोड नानक्या वाळो बेटा और सामुती 51 रुपया। और सामुती पारितोषिक आय, धन्यवाद छ। याडी जगदंबाना प्रार्थना करतानी, हा। म याडी बापेर बदले म थोडसे विचार मेळवू छु। जेन गणपती कच। वा, वा। अन मग नेहमीच कूचू, वेळ कमीच रमेश भिया। हा। गणती छेनी न म्हणजे नाही पमजे परेच्या पलीकड। शाबास। ती म्हणजे दकाय वाळो छेनी, छेनी। तारो आकार छेनी, हम मज पामराशी काय थोर पण पायीची वान पायी बरी। हा। तार वर्णन करेवाळ लोक। हा, हा। ब्रह्म बिडो वठायो। हा। चार मुख वेगे। वेगे। शेषाई भगवानेन। हा। दी जीभे वेगी। प्रभु, तू 64 कलारो मालक छी, शाबास। करन तारो वर्णन वेनी वर्णन। धावते वेगेरे माई, म याडी बापेर विचार मांडे वाळो, विचार मांडे। मळच काई भिया, मळच काई रे। याडी बापेरो, बापेरो प्रेम मळच काई रे। मळच काई भिया, मळच काई रे। बापेरो, याडी वा। मारो बाबूलाल। हा, हा। हम कती सेनगांव भळो, हिंगोली भळो। हा। अन कती मोत मटी वोन खबर जर कळगी, तो वेळेन हाजर रच। वा। शिक्षक मनक्या छ। हा, हा। पण हा। पाच भाईरो परिवार छ उंदुर काकारो। वा, वा, वा। अन वोई चार पाच भाई छ। छ, छ। अन जूट एक छ। हाव नी। जत एक मत रो। हा, वोत गोकुळ नगरी। पेनार लोक लेंगीर हा, लेंगीर माई। वेळ कमी छ, ज्यादा केतु जायनी। हा, जत मत रो बाई वोत गोकुळ नगरी। बाई लेंगीर माई की, आपण संस्कृती भाषार माई। हाव। जत मत रो वोत गोकुळ नगरी, जत मत रो वोत गोकुळ नगरी। हो, हो, हो। आत ई कारभारीरो कार्य छ। रामधन भिया, हा। जना मन गुरुजी हम को आपणो बाबूलाल, हा। की धनेज केला। वा, वा। ए तांडेन घरा वियो। येन मोकळो कर दन तू। कोनी कव्यो, हा। कोनी? ओ गुरुजी सामुती, हा। 101 रुपयार पारितोषिक आयच, धन्यवाद। वा, वा। वेळ कमीच भिया, बक्कम काई बोलू तू दे। हा, बोल। बोले ना, अपुरो टाइम छ। अहो, तो काई विचार कर मत, तू फक्त बोल। कोनी, कोनी। हा, हा। बक्कम याकता मेलेच। आय दने। 12:30 वाजता मारो नंबर छ। कतराई वाजता लागे तरी काई फरक करण भजन को। हा। मळच काई भिया, मळच काई। हो, ए भजने बद्दल, याडी बापेर विचारे बद्दल। वा, वा। म रेखा फुफा आणि मार लिंबडी फुफी जनेती वळखूचू, ओवडी अमरसिंग मामा पाच भाईरो इस्ता। हा। की धन्य छ। वा, वा। आवडा परिवारेन जतन कीदी मार फुफा आणि फुफी। कीदे नी। साहेब बनाईच। वा, वा, वा। उपकार केरोज भिया। हा, याडी बापे। याडी बापे शिवाय देव छेनी। नवखंड पृथ्वी। हा। मग नेहमी ठाम ठोक विचार मारो ईच। हा। याडी बापेर विचारे शिवाय विचारच छेनी। छेनी, करण भजन को। हा। मळच काई भिया, मळच काई। याडी बापेरो, मळच काई। हो। ये भजने बद्दल प्रल्हाद राठोड, जमदार साहेब परभणी, ओर सामुती मार रेखा फुफारो चिरंजीव छु। ओर सामुती 51 रुपया गोवर्धन रेखाजी राठोड मारो भेनोई। ओर सामुती 51, सरुबाई गोवर्धन राठोड, ओ मार भेने सामुती 51, विजय परसराम राठोड मारो भाणजो, बंबई वाळो पण रुपया कमी दिनोच, 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। सुरुवात। तारे बापेन मळो कोनी जिगला, मळी कोनी टोपी, पेरेन तेनी धोती। 72 काळेर माहिती ते याडी बापेन धोती झिगला कोनी मळे। मळे कोनी। जांबेवाळे मामान मालम छ मामा। हा। 72 काळ दिटोची। हा। मन थोडा थोडा कळच। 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 बकळ मोटो छी तू मोती। 12-13 वर्षेरो 72 माई हेतो जको पक्को। 13 वर्षेरो तो। वो बापेन मळो कोनी झिगला, मळी कोनी टोपी, पेरेन कोनी धोती। येती रेडिले पर। वो बापेन। हाव। कळ गई भिया, कळ गई रे याडी बापेरो रे, कळ गई रे। नवमीना नव दन पेटे मवा गाई। ए हा, वा भाई वा। मारी याडी। वा, वा। पेना गीत बोलती ती घटी पर। हा, गीत बोल। आणू जलमेना बाई। जाणू पंढरीना। विठ्ठल भेटेना। वा। म लिंबडी फुफीरी एक दिवणा सांभळो। हा। म परसराम भेनोईर तांगडी मेलेन आयो जना। हा। मार फुफी। वा, वा। अब कोई जरी भी एक कनेरे न तो पूछलो हाई। आणू जलमेन बाई, जाणू पंढरीन, विठ्ठल भेटेना, विठ्ठल भेटेना। सूत बीजाच्या पोटी। फळे रसाळ गोमटी। वा, वा। काई जमत कोनी। जमत। सूत बीजाच्या पोटी। फळे रसाळ गोमटी। आज ये बगीचा हरो भरो छ। छनी। फळच लाग रे, फळच। लाग रे। करतानी याडी बापेरो उपकार, याडी बापेरो उपकार। ओ याडी, 9 महिना 9 दन पेटे मोगाई, नऊ नाडीरो दूध पराई। नाडी नाडीन तेल लगाई। जलमेल लाई रे। तार घानेर फलोत्या धोई, तोन दूध पराई। शाबास। पण काई काई जागे बकम बदलगोच काळ। हा, खूप बदलगोच। छेनी। हा, हा। करतानी। वा। आतेरो। हा। बगीचा हरो भरो, हरो भरो। परभाती सांज कराई दी आंगोळी। लागो हलाई तारी जोड़ी, बजाई राम तारी। ध्यान कर रे भिया, कळत काय रे। याडी बापेरो प्रेम कळत काय रे। कळत काय रे, याडी बापेरो, याडी बापेरो प्रेम कळत काय रे। ये भजने बद्दल मारो भेनोई अशोक महाराज भंडारी तांडा याडी बापेर विचार मांडे करतानी 51 रुपयार पारितोषिक आहे। और साथोसाथ आत्माराम चौहान ये भाऊ समुती 21 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद। मनुबाई परसराम राठोड मार भेने समुती 51 रुपयार पारितोषिक आहे। सेवा भाया हरो भरो रकाड। झालो रे टाइम तू। विठ्ठल रामधन राठोड मारे रामधन भियारो बेटा और सम मोटो छोरा धन्य छ। जना महाराज को आपणो बापू भंडारी वाळो प्रहलाद महाराज। हा, हा। कोटी पुत्र व्हावे सात्विक। तयाचा हरिक वाटो देवा। तयाक हरिक वाटो देवा। वाटो देवा। देवेन आनंद तो तमेन हमेन आनंद, तमेन हमेन। विठ्ठल रामधन राठोड मोटे भाई, वो भाईरो मोटो छोरा और समुती 51 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद छ। करण भजन को। हा। कळच काई भिया। कळच काय रे याडी बापेरो प्रेम कळच काय रे। कळच काय रे याडी बापेरो, याडी बापेरो प्रेम कळच काय रे। शिराणी दिने ते ओन वावर रे माई। वा, वा। भाई वा। घालन घर याडी लाई, बाळान झलाई। हाय ना। ध्यान कर रे भिया, कळच काय रे याडी बापेरो प्रेम कळच काय रे। कळो काई भिया, कळच काय रे याडी बापेरो, याडी बापेरो प्रेम कळच काय रे। लक्ष्मण चौहान जांभरुण तांडा ये मार साळे सामुती 51 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू विषय सुरुवात भाईयो, मार यस भजनेम वच काई को। हाव। देखो, करतानी। वा, वा। बोले विठ्ठलेना गाव याडी कानी। वा भाई वा, बोल भाई बोला। तू पितेनी उपकारच नि जलम दिनी तिनी। वा, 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 वा। ध्यान धर रे भिया, कळत काय रे याडी बापेरो, कळत काय रे। भिया, कळत काय रे याडी बापेरो, याडी बापेरो प्रेम कळत काय रे। 20 मिनिटेर छ। म एकही मिनिट आगाऊ लू। म बुडुकातीच भजन करतो आयो छू। मन ज्यादा वेळ लेर उल्हास बी छेनी। करताणी सेवा भायार चरणी एक कडोर माई वर्णन करन मारो कार्यक्रम समाप्त करू, समाप्त। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू।